शाज रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। तमामु दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। अगरि वीडियो वणी आहे त पंहिंजे दोस्तनि खे ज़रूरु शेयर कंदा। शुक्रिया। आड तरा छा अहिड़ा डूंगर खेॾा का, क़यम आह अजीब खे सिक मंझां साका, पेई हथी की होत खे कोक वञी कन का, मुंहिंजो वस वाका ॿुधण कम बरोच जो। आड तिरा छा अहिड़ा डूंगर खेॾा का, वठी वर वाट थिया बर चढ़ी बाका, फिटिया पेर फ़क़ीर जा चढ़ंदी चढ़ाका, हीअं जी अंदर जा का विया भॼाए पंहिंजा। करड़ा डूंगर कह घणी जित पर पुट सजन बेरां, ॾाहन ॾाहप विसरी थिया हरीफ़ ई हैरां, ससुई लंघियो सैयद चए मोहब्बत सी मैदां, जंहिंजो आरियाणी अॻुवां तंहिं कान्हे बाक भेर में। करड़ा डूंगर कह घणी जत जबल गो ना गो, लेड़न जूं लतीफ़ चे तंग तवारियूं पुअन, जन ॾिठो पेर पुन्हूं जो सेन कन रोवन न चवन, हूंदन मथे हूं लाॻापा हिन लोक जा। करड़ा डूंगर कह घणी जित विया रोॾा रंगाए, साङा पे सेणन जे थी विंदर वाझाए, रहयस रस लतीफ़ चे तंहिं कमीणी काहे, आरियाणी आहे मुंहुं माज़ूरन जे। करड़ा डूंगर कह घणी जित मींहं वसन माकूं, सजन थियो सैयद चे हाड़ ही जूं हाकूं, जित उंधियूं ओताकूं तित काहे रसज कारणी, माणक मिट संदोम ऊंधाही में सोझरो, हशर वियल हिसाब में छॾे न वेंदुमि, सारियो सॾु कंदुमि कोहारियो केचधणी। लेल न जाॻी लख सी कुली नोम कया, कुम थी पहुच क़रीब खे उजलस तो जॻाओ, मुठी मेहमानन सी वेही रात विहाओ, जेलां निंड कया त रोज़ रही थी राह में, उजलस करे उथिया तंवारियो तोॾन, नोम नवाज़ियन उन जी मरहबा मोॾन, रढ़ी रस रोडन अलियोम सेरो ससुई, गाफ़िल ग़िफ़लत छोड़ तूं कीं उणासी ओझरी, छुपाता चढ़ी विया वञी पहुता तोड़, नेणी निंढ अखोड़ जमवरन में वाका करी, आलूड़ो अखियुनि आयमि निंढ उभाग खीं, हाणे हिन भंभोर में घारियाई कारण कनि, अदियूं ओठड़नि हुई सा हाञो कयो, सतीं पेर डिघा करे वॾी जाड़ कया, दर भर उभी दोस्त जे त सर पर हूंदो स्या, असल आरी ॼाम जे सॻी तूं न सिया, पुन्हूं सी पिया त निभागी निंढूं करे, ए कम कमीणन जीअं सुम्हण पेर डिघा करे, लोची छोन लतीफ़ चे हारी ला होतन, निंडां निभागिन खे ओभाला अचन, से पुन्हूं कोह पुछन जे सुझी रहन सुम्ही, सतें संझेई मुंहुं वेढ़े मुअन जीअं, ओजागो अखियुनि खे ॼातो न ॾिए, हितां तूं पीए थी कचो केचन करी।